मैया की जय, शीतला मैया की जय, विश्वकर्मा महाराज की जय। पावन धरधाम ग्राम के समस्त जनता जनार्दन से निवेदन है, आप सभी गृह कार्य से निवृत्त होकर के भगवान के दरबार में उपस्थित हो जाएंगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि संप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। प्रेम से बोल गजानन महाराज की जय। आके पधारो गजानन जी, हमारो हरि कीर्तन में हो। आके पधारो गजानन जी, हमारो हरि कीर्तन में हो। आके पधारो गजानन जी, हमारो हरि कीर्तन में हो। आके पधारो गजानन जी, हमारो हरि कीर्तन में। हमारो हरि कीर्तन में हो, हमारो हरि कीर्तन में। हमारो हरि कीर्तन में हो, हमारो हरि कीर्तन में। आके पधारो गजानन जी, हमारो हरि कीर्तन में हो। आके पधारो गजानन जी, हमारो हरि कीर्तन में। शंकर सुवन भवानी नंदन। शंकर सुवन भवानी नंदन। हे जगवंदन, हे जगवंदन। हे जगवंदन, हे जगवंदन। गौरी शंकर को संग लाना। जय हो। हो गौरी शंकर को संग लाना, हमारो हरि कीर्तन में हो। आके पधारो गजानन जी, हमारो हरि कीर्तन में। आके पधारो गजानन जी, हमारो हरि कीर्तन में हो। आके पधारो गजानन जी, हमारो हरि कीर्तन में। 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 प्रेम से बोल गजानन महाराज की जय। जय जोर से बोलना पड़ही दाई ददा। हाथ ऊपर जोरदार, नइ आहे ते मन जल्दी आ जाए। प्रेम से बोल विश्वकर्मा महाराज की जय। हाथ ला टांगा वो। हाँ, जय जोर से हो जाए ना, कथा में आनंद आ जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, शीतला मैया की जय, अपन अपन दाई ददा की जय, अपन अपन घर वाला। वही दे नारी मन बर पति देवता हे, तुमन बन जाओ गौरी, मन बन गे गौरा। देवी अउ देवता बनाए बर कथा का आयोजन होहे। अउ पावन पर्व हे विश्वकर्मा महाराज जी के, है नी, पावन अवसर। और सबले बड़े सौभाग्य के बात हे, पितृ पक्ष हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हिंदू मन बर ना सबले बड़े पर्व हे पितृ पक्ष। माता पिता नहीं रहती त भगवान ल जानथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो पितृ पक्ष सबले उत्तम पर्व हे हमर, हाँ, हिंदू धर्म में सबले बड़े पर्व हे माता पिता ले। हाँ, हमन जनम धरे, अउ ओकरे पर्व हे, अउ ओकर पर्व में कथा श्रवण करना, धर्म काम करना, ये सबले बड़े शुभ काम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो ताली बजा के दो नाम संकीर्तन, ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग। सबके हाथ में ताली और बानी में भगवान के नाम जोरदार, मन आनंद हो जाए, झूम जाओ। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। अइसे, ये तरी डहन नी। हाथ ऊपर, स्वर्ग जाना हे ना, रामायण सरग निसेनी, ये स्वर्ग जाय रद्दा ए दाई ददा। अउ स्वर्ग जाय बर साधन करे लागे। साधन धाम मोक्ष कर द्वारा, अउ पाई न जेहि परलोक संवारा। बिना साधन के कोई तरबो? कइसे? ये जतका पूजा पाठ करत हन, ये सब तरेच बर तो ए का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, साधन नइ रहतिस त मिस्त्री मन कोनो छत ला ढाले ल सकतिन? हर चीज के साधन बना दे भगवान। भवसागर से पार होना हे तो भगवान के नाम के सहारा। कलजुग तरन उपाय न कोई, अउ राम भजन रामायण दोई। ये कलजुग के तरे के साधन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो ताली बजा के सबके हाथ में ताली अउ बानी में भगवान के नाम। तब आगे कथा प्रसंग। हाथ ऊपर जोरदार, मन आनंद हो जाए। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम। बोल ना वो, कई झन के चलथे ते नइ चले। एला चुटे रहिबे त कइसे बने? जेकर बन गे हाथ, ओला मिल गे रघुनाथ। अउ जेकर बन गे बानी, ओकर बन गे जिनगानी। त बानी मतलब गोठ अउ पानी मतलब हाथ। ये ताली बजाओ अउ बानी में भगवान के नाम गाओ, तब कथा में आनंद आही। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। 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 प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। अजी शंकर भोला, शंकर भोला, कैलाश निवासी भैया। कैलाश निवासी भैया। पार्वती मैया, जय हो। पार्वती मैया निवास करे भैया। निवास करे भैया। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। राम जी के भजन बिना, राम जी के भजन बिना, ये जिनगी का काम के, का काम के। जय हो। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। तो शिव जी के निवास स्थान के नाम का हे जी? कैलाश। लाश मतलब मुर्दा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अधर्मी मन के लाश ल डोंगरी बना के शंकर जी बइठ के ऊंचे माला जाप करत हे। एक लाश थोरे का, कई लाश। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकरे सेती ओला महाकाल कथे। ये दुनिया में अधर्म काम करथे ना, तब महाकाल खड़े हो जाथे शंकर जी, ओकरे नाम संहार करता हे। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। अब उही लाश के ऊपर गद्दी बना के शंकर जी बइठे हे, अब माला जाप करत हे, एकरे सेती ओकर निवास स्थान ला कैलाश कथे। एक लाश नहीं, कई लाश। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब देवता मन तो वहाँ देवलोक में निवास करे हे, लेकिन शंकर जी हमर मृत्यु लोक के देवता हे। हाँ, ब्रह्मा ब्रह्मलोक में निवास करिस, विष्णु जी बैकुंठ में निवास करे हे, अउ देवता हे तेमन सब अमरावती, हे नी, स्वर्ग में निवास करिन, लेकिन शंकर जी महाराज कैलाश, वो हमर मृत्यु लोक में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये मृत्यु लोक के देवता हे भोलेनाथ। हाँ, शिव जी माला जाप करे लग गे, पार्वती नावा नेवा नी नाने हे शादी करके, न ओकर हाथ के पानी नी पीस, न ओकर सन गोठियाइस नी। ये तिल देखना वो, ओला कोचक तो। ये दहाला देखो दाई, अभी लइका कंझट में मत रहा। अब वो तो जीवन भर बर हे, नहीं गा, कम से कम अवसर बने हे, तेती ला देख, वहाँ कोकलेन में साफ करवाए कथे बिचारा मन। तुम्हर बइठे बर, अब इहाँ आके लइका खेलहू त कइसे बनही, नहीं गा? अब अभी रद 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 शुरू होही नी, त ते कहाँ हम कहाँ। ओ कृपा कर दे भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कथा ल सुनो रे, 2 साल, 3 साल में समय बने हे कही। अउ अभी समय गंवाबे त कहाँ बनी? ध्यान ल कथा में राखव। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शादी करके लाने हे पार्वती ल नावा नेवा ने, न हाथ के पानी नी पीस, न ओकर सन गोठियाई बतराइस नहीं गा। शंकर जी बइठ के माला जाप करे बर, अइसने माला हमरो गुरु जी दे हे, बेटा राम राम जपबे कहे, राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, अब दूसरा के नाम थोरे जपबे, भगवान के नाम। शिव जी आँखी मूंदे हे, अब माला जाप करे लग गे ददा। ता अजी सादर जपही अनंग अराती, रामा सिया रामा। सादर जपही अनंग अराती, रामा सिया रामा। तुम पुनि राम राम दिन राती, रामा सिया रामा। तुम पुनि राम राम दिन राती, रामा सिया रामा। तुम पुनि राम राम दिन राती, रामा सिया रामा। तुम पुनि राम राम दिन राती, रामा सिया रामा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। दिन अउ रात भोलेनाथ राम के नाम जाप करत हे, अउ कतक दिन बीत गे ददा? 10 साल। नावा नेवनिन पार्वती ल लाने हे। अब पति नी गोठियाही त नारी जीवन बिता सकही? कइसे? मुड़ी ला डोलाव पथरा हो। अब ददा मन नी गोठियाही त तुमन रहू का आ कथ? कइसे? एक दिन ले दू दिन झन गोठियाय, वो छोकरी पल्ला भाग जाय। एर्री माखुर फोसको तोर असन कतको कहे। अई कइसे आगे बेटी, उहाँ मुड़ी ल डार रबो, कोंदा बने हे तिहाँ। हमन अउ बना डारबोन कहे। कइसे? कते नारी बिना पति के रही गा? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लेकिन पार्वती कसम खाय हे महाराज, जब तक ते आँख नी खोलबे, महूँ जाबे नी करंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त दू ठन चीज देख डारिस शिव जी का, एक तो मुड़ी मुड़ी के माला पहिरे हो, अई संसार में ला गोंदा फूल के माला नी मिलिस या, चाहतिस ते धतुरा फूल ला पहिर लेतिस। ये का मुड़ी हे? ये बेंदरा मुड़ी, कुकुर मुड़ी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संसार में हमर बेइज्जती कर दिस। एक ठन चीज अउ देखिस का, ओकर जटा में एक झन मई लोगन बइठे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी के जटा में शादी करके लाने हे, ते नारी सन गोठियाय बतराय नहीं, अउ घर वाला के तरवा में दूसरा मई लोगन बइठे, ओला देखबे सहिबे? तुमन सहू का? अभी तुमन कथा सुने ला आए विश्वकर्मा भगवान करा, अउ तुंहर घर वाला मन दूसरा मई लोगन ले स्कूटी में घुमही। अभी कइसे सीट ले कर देबे? वो देख डारही नी त ओकर भादो उजार कर दिही। मैं बइठार के ले कथों तोर जांगर नी चले। कइसे? कते दुखही ल बइठार के लाने। अरे वो तो काका के बेटी वो कथा सुने बर आहे। अई हम का जानन दाई। फट शंका। माता मन के मन में जल्दी शंका होथे। पार्वती के मन में शंका होगे, कोन हे? अउ एकर अघवा के बुकिंग रहिस ते हमला कार शादी करिस दई। यार झगरा म तैयार होगे। शिव जी के नेत्र खुलिस नी, तब कहे लगे भोलेनाथ, मोर मन में दू ठन संशय हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का संशय पार्वती? कथे जटा म बइठे ते मई लोगन कोन हे? अउ तोर अघवा के बुकिंग रहिस ते हमला कार शादी करे। यहाँ झगरा म तैयार होगे ददा। शिव जी कथे तोला शंका होथे वो, ओमे शंका का बात हे? आँख के साथ दिखत हे। कोन हे ओ मई लोगन तेला बता। शिव जी कथे त तिही पूछ ले न भई। हाँ, एकर करेजा म तो आगी बरत रहा। त पार्वती घुसिया गे, कस ओ बहिनी, हाँ, तोल बइठना चाहिए ते मोर मालिक के चरण में बइठ जाते। कइसे? त मोर घर वाला के तरवा म बइठ के डिस्को डांस करत हस ते। कोन हस ते ह बोल? अइसे किहिस गा। त जटा म बइठे ते कोन हे ददा? भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। हो भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी लगे, कस ओ बहिनी, हाँ, ते कोन हरस किहिस, तब तो कहे लगे, पार्वती, मैं जगत पावनी गंगा हूँ, मैं पाप नाशनी गंगा हूँ, मैं त्रिलोक वासिनी गंगा हूँ। अउ घेरी बेरी ये गंगा, वो गंगा किहिस नी, एकर करेजा म तो आगी बरत रहे, घुसिया गे पार्वती, ये गंगा, वो गंगा कथस किहिस। माता मन झगरा होथे, तेला फोरथे, अउ तुही मन सको हमर पिराथे। छोकरा मन के दिन भर में एक घांव फूट गे तब बड़े, हे नी? अउ दाई मन 17 घांव झगरा होय, 17 घांव फूटथे। वो अंगरी घलोक जानथे, अब फूटना हे रे कहिके। मुंह बाजत देरी, ददा अंगरी फूटत देरी नहीं। पार्वती अउ गंगा म बात ठन गे। हाँ, मैं तोला चैलेंज देत हंव गंगा, मैं ऐसे गंगा प्रकट कर दूहूं, त दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। नानमुन बात हे। हाँ, गंगा कथे फोकट के चैलेंज झन कर, हव, हव किहिस। अउ दू झन मई लोगन झगरा होही, तेकर तोर छोकरा का रोल हे ददा? हे नी, दू झन मई लोगन झगरा होथे, वो प्रधानमंत्री ही तेला भागना पड़ जाय। हाँ, वो तो सोच सोच थोरे होथे ओमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो तो पहली बंदना हे माता मन के, तोर मुर्दा रेंगे कथे हो। अउ उसने किहिस ते समझ जाव, ओकर बंदना होगे कहिके। ता शंकर जी के जमो गांजा के नशा उतर गे। शिव जी कथे, हटा न पार्वती, कथे, तोरे सेती तो हे। ओला मुड़ी म चढ़ाते नहीं, न झगरा होतिस नहीं। एक ठन अउ संशय हे महाराज, का ये का मुड़ी के माला हे? संसार में हमर बेइज्जती कर दे, ये कुकुर मुड़ी, बेंदरा मुड़ी हे। शिव जी कहे लगे, जानना चाहती है पार्वती? अउ जानबो कहिके पूछत हन महाराज, का मुड़ी तेला बता। शिव जी कहे लगे, त सुन किहिस, न तो कुकुर मुड़ी हे, न बेंदरा मुड़ी हे, त काकर मुड़ी हे? तोर मुड़ी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती कहे लगे, महाराज, हे नी, हमर मुड़ी त हमर में फिट हे, अउ कहाँ के मुड़ी? शिव जी कहे लगे, पुनरपि जननम पुनरपि मरणम, पुनरपि जननम पुनरपि मरणम, पुनरपि जठरे पुनरपि शरणम। पार्वती, तू बार बार जन्म लिया करती है और बार बार मर जाया करती है। अउ जे घांव ते मरथस, ते घांव तोर मुड़ी ल गूंथ के मैं माला पहिरे हंव। 1, 2, 3, 4, गन। ये तोरे मुड़ी के माला हे। शिव जी कथे, हाँ, तोरे मुड़ी के माला हे किहिस। पार्वती कहे लगे, भोलेनाथ, त मिहिच ह मरथों, मिहिच ह जनम धरथों वो। अब ते नी मरस, ते का पिए 2 बूंद यूरिया वाला पोलियो ड्राप। शिव जी कहथे, तू सत्य कहती है पार्वती, मैं राम नाम के अमृत के पान करे हंव, एकर सेती मोर मरना नी होय। तब मैं अजर अमर हो गेंव किहिस नी। पार्वती मैया रोए लगे, प्रभु, ते मोला प्रेम नी करस, अब प्रेम नी करस त तो मोला मरही बना दे, प्रेम करते ते महू ला अमर बना देते। शिव जी कथे, तुमने राम नाम का चाहना च नहीं किया। अब बिना मांगे कोई चीज ला कोनो ल थोड़े दे देबे रे भाई, अब मांगही तब देबे। त अब तो कहत हंव प्रभु, अब तो मोला अमर बना दे। तब रामचरित मानस ला शंकर जी ह रखे हे पार्वती करा। कइसे? ते रामायण ला देवइया कोन हे वो हमन ला? कोन दिस हे कथे? रमेश्वरी हे। अब मार गारी खवाहू का? पार्वती मैया। पार्वती बोलतिस नहीं, शिव जी रखतिस नहीं। अपन अमर होगे त होगे, हमन ला अमर होय के रद्दा बना दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, अंकुश पांडव परिवार के ओर से भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण हो हे। अब बोहनी होत हे का? अउ धीरे धीरे आही, कइसे कर? जय होवय भइया तोरे, जय होवय ना, दान के देवइया तोरे, जय होवय ना। जय होवय भइया तोरे, जय होवय ना, दान के देवइया भइया, जय होवय ना। दान के देवइया भइया, जय होवय ना। दान के देवइया भइया, जय होवय ना। हो, जय होवय भइया तोरे, जय होवय ना। दान के देवइया तोरे, जय होवय ना। जय होवय भइया तोरे, जय होवय ना। दान के देवइया भइया, जय होवय ना। जय होवय भइया तोरे, जय होवय ना। दान के देवइया तोरे, जय होवय ना। जय होवय भइया तोरे, जय होवय ना। दान के देवइया भइया, जय होवय ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। पार्वती कहे लगे, भोलेनाथ, हम नारी जात अन, 10-10 साल ले हम कइसे बितान समय, तेला हम जानबो। तोला ठंडा लागे, घाम लागे, प्यास लागे, ये बर रुख के खाल्हे म बइठ जथस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त्रिलोचन नायक जी के सब परिवार के ओर से भगवान के चरण कमल में 500 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ईश्वर सिन्हा, अनिल निर्मलकर, पूनाराम साहू, फिंगेश्वर गरियाबंद से, हाँ, हमरे क्षेत्र का आदमी हे मन। 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर, पार्वती बड़ा दुख होगे, भोलेनाथ, ते 10-10 साल समय ल हम कइसे बिताएन तेल हम जानबो। कइसे? वो खोर रमजान, उहाँ पानी चूहे, वो खोर रमजान, सलसल पलपल सांप डेरू, कराट, पिटपिटी, जोदर्रा, मुसलेड़ी, सांप के मारे कहाँ रहूँ? हम नारी जात अन, कइसे समय बितान तेल हम जानबो। हैं? हाँ, कांसीराम बरेकेल से। हाँ, कांसीराम बरेकेल से, मैं बनारस के होही कहात रहेंव। कांसीराम ला प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बरेकेल से, हाँ, बाबा जी ओकर ओर से द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती कहे लगे, हाँ, हम नारी जात कइसे समय बिताएन तेल हम जान, हम राजा के बेटी आन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब इहाँ आगेन त घर ना दुआर ना कहीं नहीं हे प्रभु, एको ठन तो रंधनी खोली ल बना देते, चूल्हा ल जोरे रहिबे, पानी गिरथे, वो बुझा जाथे। एक ठन तो रंधनी खोली बना दे वो। शिव जी कहे लगे, पार्वती, हमन बर रुख के खाल्हे म हन ते बने हे। एती ल देख ना वो, एती ल देख। अब वो देवइया देथे बिचारा, त ओला देख। ए डहर, ए डहर ला देखा। हाँ, वो तो मइनसे मन अभी बंद के होत ले दिही, अउ सबो ल देखबे त काला कथा ल समझबे। अइ नी, वो जे आही तेला गड़बड़ होही नी। ध्यान एती राखा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वो तो बंद के होत ले, अब तो शुरू होगे। हाँ, वो बंद के होत ले आही आदमी। दान दक्षिणा करे बर हमर छत्तीसगढ़ कम थोरे हे गा। ता, वह 31 लाख लेथे अउ प्रदीप मिश्रा आथे। कइसे? त हमर छत्तीसगढ़िया, वो गाँवे के ना हमन तो, त गाँव के लउनी 500 देबे। ता, अइ नी, ओला 31 लाख देत ह, त हमला कम से कम 3100 दे दे। घर के घर गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दान दक्षिणा म हमर छत्तीसगढ़ कम नहीं हे। अब बाहर के प्रवक्ता मन नीचे जाग तरत हे, मैं बता देत। ते जान वो डहर, ओमन कुकुर नहीं पूछे, मैं बतात हूँ। कहाँ को हमर छत्तीसगढ़ में जइसे चलत रथे कथा भागवत 12 महीना साल भर 2 साल भूखन, तइसने ओमन नहीं रहा, इंचे आग तरथे। चाहे अयोध्या लाए, बनारस ले आए, काशी लाए, हाँ, कतको बड़ प्रवक्ता ले ते, हाँ, एती कथा करवा, अउ ओकर गांव जाबे तो अपन आश्रमे में रही होय। हाँ, लिख लिख के नान हो, हाँ, उद्दे नहीं बोले, है? सानवी, हाँ, रायपुर से द्रव्य दान अर्पण करे हे। एक ठन कापी अउ पेन धरवा दे रहे उधर। कोन जनी मैं का बोलत हूँ, ओतकी जुवान आबे, अउ नहीं बोलबे, तहू तमाशा हे। एक जगह उसने आइस कथा म गा, अउ थोक थोक लगाए रहे वो, है नी? अउ 100 के दू ठन नोट ला लपेट दे रहा, अउ लपेट के नानी त लपटे त 100 रुपया कही, मैं 100 रुपया के जय बोलाएंव जी। मैं का जानों, मैं अउ लपटाए कही, अउ 100 रुपया के जय बोलाएंव, ओतका जुवान कहीं नहीं की, बिहान दिन बांधा म नहाल गे रहा, तिहां चल दिस वो। ये महाराज कथे, काय तिही कथा बोलथस? कथे, हाँ भैया, मिही त बोलथों। त काली मैं पइसा चघाए हूँ, त जय बोले हूँ का जी? वाह, ओमे 200 रहिसे। जय बोलाए ते तोरे अउ नी बोलाए ते मोरे किहिस गा। ता वो बांधा मोला 100 रुपया देना पड़ गे मोला। ओकरे से तू उद्दे बोल देथों, का ठिकाना हे, फेर लेके जाही ता। घाटा हो जाही ता लिख के दे देव दादा। अउ लिख के देबे त मैं समय देख के बोल दूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता राधे का नाम अनमोल, बोल राधे राधे। राधे का नाम है अनमोल, बोल राधे राधे। राधे का नाम अनमोल, बोल राधे राधे। राधे का नाम है अनमोल, बोल राधे राधे। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। अइसे ऊपर डहर, ये तरी डहर नहीं। अभी विश्वकर्मा जी ल देखे हो नी, वहाँ चार ठन हाथ ल अइसे करे, कर्म करो बेटी बेटा हो, मैं फले दे बर आए हूँ कहे। एकर बाद दुर्गा दी आही, ता आठ ठन हाथ ओकर, वो छतरा हे। ता मोर दुर्गा दुलौरी, मोर दुर्गा दुलौरी न वो, ए पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलौरी न वो। अइसे ही कन्नी। अरे को कनी भगवान बर हाथ ला टांगा वो। अब ये डहर के मन नी दिखत, अंधियार होगे। ये दतकिच्छ दिखत। लाइट ला बहुत डहर एको ठन होई त बांध दे उनका। अब मोला ठिकाना नी परत। ये दे अतकी दूर हे, ये पार दिखत हे, तहन वो तीन गए। हाँ, अंधियारी अंजोरी होगे। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना हे। मोर दुर्गा दुलौरी, मोर दुर्गा दुलौरी न वो, पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलौरी न वो, ते जी कहे लगे, "एक ठन तो रंधनी खोली बना दे भगवान।" कहे लगे, "पार्वती, हमन ये बर रुख के छइहां म हन ती बने हे। काबर? गृह कारज नाना जंजाला, अउ ते अति दुर्गम शैल विशाला।" ये घर कुरिया चक्कर लस में मत रहा, ये हमन बर रुख के छइहां म ते बने हन। अरे एक ठन तो रंधनी खोली बना दे वो। अई भोलेनाथ, अई कही, माता मन मनई डारथे कहीं बर। ददा मन ला, जे दिन कहीं काम लेना रही नी, वो दिन अघवा के तोला भात दे दिही। खाए बर अघवा के पानी दिही, लेन खा ले कथे, हाँ ना कन, लेना जुड़ा जे खा ले। काबर? ओला त काम बनाना हे। ते मया करत कहीं झन कबे, वो 10,000 के करजा म बोरही तोला वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अघवा के पानी दिस नी, कोई न कोई रहस्य हे। हमें बता देत हँव। हाँ, माता मन के लक्षण हे। कई झन मन अइसे नख ल चाबथे अइसे। कहीं काम बनाना रही त, कहीं गोठियाना हे ते, माता मन कई झन नख ल चाबही, कई झन लुगरा के साड़ी कइसे धागा ल निकालही, कई झन मन जमीन ल अइसे खोधरथे, कई झन मन पाखा ल कोकमथे, अइसने करत हे ना, त ते जल्दी खाओ भागो कल। वो तमाशा करही वो। प्रेम से बोल दो, हमर गाँव के मन भाई, तुमन ल नइ कहँव दाई हो, अब तुमन कइसे करथो तेल हम का जानबो, वो हमर गाँव डहर के बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मनई डारिस, अई भोलेनाथ, कृपा कर देना, दया कर देना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अंकुश पांडे के ओर से द्रव्य दान अर्पण, हाँ, साहिल साव लिमदरहा से द्रव्य दान अर्पण 200 रुपया, भगवान मनोकामना पूर्ण करे। श्री कमल गिरी गोस्वामी जी ग्राम कोटगढ़ से 50 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। एक ठन तो रंधनी खोली ल बना दे प्रभु, कृपा कर देते। शिव जी कहे लगे, "अरे जब तक नी बनहूं ये मोला भजन करन नी दे।" तब वीरभद्र ल कहे लगे, "अरे वीरभद्र।" कथे, "काय महाराज?" "कते मिस्त्री बने रे घर बनाए के लई?" तब तो वीरभद्र कथे, "मृत्यु लोक के नी बलान।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मृत्यु लोक के मिस्त्री नी बलान, काबर? वो तो धागा लमई अउ गोली छुरई में रोजी ल जीत देथे एक दिन के, हे नी? त कहाँ के ल बलाबो कथे? देवलोक के विश्वकर्मा, देव शिल्पी विश्वकर्मा हे, उही ल बलाबो कथे। ले भाई, उही ल याद कर। तब तो विश्वकर्मा ल आवाहन करे लगे भोलेनाथ। अजी विश्वकर्मा देवता, विश्वकर्मा देवता, अउ तुरा चले आना, तुरा चले आना। तुरत आकर, जय हो। तुरत आकर महल को बनाना, महल को बनाना। तुरत आकर, तुरत आकर महल को बनाना, महल को बनाना। सांसों की जरूरत हो जैसे, जय हो। सांसों की जरूरत हो जैसे जिंदगी के लिए, प्रभु का भजन चाहिए आत्मा के लिए। प्रभु का भजन चाहिए आत्मा के लिए। बस एक भजन चाहिए आत्मा के लिए। बस एक भजन चाहिए आत्मा के लिए। सांसों की जरूरत हो जैसे, जय हो। सांसों की जरूरत हो जैसे जिंदगी के लिए, प्रभु का भजन चाहिए आत्मा के लिए। प्रभु का भजन चाहिए आत्मा के लिए। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। विश्वकर्मा प्रकट होगे। विश्वकर्मा प्रणाम करे लगे भोलेनाथ ला, हर हर महादेव। आव, आव देव, आव। कइसे? काबर याद करे हो प्रभु? कहे लगे, काम कर जा, पार्वती तोर माता कर जा। हाँ, उही बताही काम बुता ला। पार्वती कर पहुंच गे विश्वकर्मा, प्रणाम माता जी। काबर याद करे हस वो? अब देखत तो हस बेटा, येला घर कुरिया से मतलब नइ हे, ना खाना पीना से मतलब, बर रुख के खाल्हे म समय बितात। कइसे? एक ठन तो रंधनी खोली बना दे गा, एक ठन तो बना दे। विश्वकर्मा देवता ल उसने जगत माता पार्वती किहिस ना, एक ठन महल बना दे कहिके। विश्वकर्मा सोच में पड़ गे, का के महल बनांव ददा? ये आदि शक्ति हे, ईंटा के बनांव धुन पथरा के, ईंटा बनांव धुन पथरा के, माटी बनांव धुन चूना के, माटी बनांव धुन चूना के, सोना लग गे, ईंटा के बनाव, पथरा के, त का के भवन? सोन के भवन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। स्वर्ण के, न ओला वो मिस्त्री ला लेबर के जरूरत नहीं हे, न छड़ सीमेंट के, न गारा के, न ईंटा के, हाथ ला अइसे करत भार हे ददा। विश्वकर्मा ला, कर मतलब हाथ, अउ विश्व मतलब दुनिया, दुनिया ल बनाए के ठेका ले हे वो। हाथ ला अइसे कर दिस गा, एक दो त्री, 50 डोमरी कहे, कइसे? देवता मन अइसे करथे त इहाँ ले फोकस निकलथे, मोरो निकलथे, फेर अंजोर में नहीं दिखत हे, अंधियार में एको कनी दिखतिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाथ ला अइसे करिस नहीं, ते सोन के भवन ददा, सोने सोन के। ता सोन के भवन बनही त नानमुन हे जी, पार्वती देखिस अकबका गे, ये तो वहाँ सोने सोन के बनत हे दई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती के तृष्णा बाढ़े लग गे। देखिस भवन, गैस सिलेंडर फिटिंग पूरा। हाँ, ज्यादा ही देखबे कि ते खोलिस कपाट लगा, टें कहि कइसे। कपाट ला उसने पेलबे त उसने बाजथे, टें कथे। लकड़ी वाला हे अउ टीपा वाला तीन किसम के, चीं पों भड़ांग कथे टीपा वाला। अब उहाँ टीपा कपाट थोरे लगही जी, सोन के घर हे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सोने सोन के भवन ये हे नी, खोलिस कपाट ल देखथे, तृष्णा बढ़े लग गे। अई उहिंचे च रांधबो गढ़बो, उहिंचे थोरे सुतबो बेटा, त कइसे? बेडरूम बना दे। हाँ, वो तो बेडरूम बना दिस, वो त अइसे करत देरी हे जी। कहाँ को? कइसे? हाँ, बेडरूम बन गे, गद्दा लगे हे, पंखा लगे हे, हाँ, लाइट लग गे। हाँ, त दुई दुआ थोरे रबो गा, लोग लइका ही तेकर बर बना, ओकरो बर बना दिस। शिवरात्रि बर भूत परेत मन आथे बेटा, वह रूख राई में झूलत रथे, उंकर बर हाल बना दे, उमे सुतही बिचारा मन। तरी म हाल बना दिस। नंदी मन आथे, तेकर बर तरी म कालम वाला कोठा बना दिस। सांप मन बर ऊपर में भिंभोरा बना, रोगहा मन उधार चघे रही की। सरी इहाँ सल सल पल पल तरी म रथे, तेकर ऊपर में रही। देख, जगत माता हे ना, वो सब बर व्यवस्था करत हे, तब तो ओला जगत जननी कथे का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये हमें दू झन शिव जी अउ पार्वती, अब बनइस बड़े जान ददा, लीम दहरा सही बड़े जान बस्ती, सोने सोन के भवन, वो खोली म जाए, आई, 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 वो खोली म जाए, आई, वो तो तृष्णा बाढ़ गे, सोने सोन के भवन हे, नानचन सोन रथे, पहिर रथे त उहाँ माता मन के मुंह ढांके के स्टाइल बदल जाथे। नानचन खिनवा पहिर रही त आन दिन अइसे मुंह ढांके, अइसे। गब, आई, आई नहीं, ये दे। हाँ, अउ नावा खिनवा पहिरी ते दिन अइसे करथे। अइसे एला देखी दई। हमर गांव में अब इहाँ कइसे करथे, त हमन का जानत हन। वो हमर गांव डहर का। अउ पानी जाई त हलाथे, "ऐ कतका किया?" वो काला बताबे बहिनी, आगी लगत कीला परत हे ते। त आगी लगत तेल ते कार पहिरत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सोने सोन के भवन बन जाही त नानमुन बात हे वो। पार्वती के तृष्णा बाढ़ गे। हाँ, विश्वकर्मा ल कथे, "ले अब जा बेटा," कि विश्वकर्मा चले लग गे। अब पार्वती शिव जी कर दौड़े लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दादा, है नी? कर दे दीनों के दुख दूर हो बाघंबर वाले। कर दे दीनों के दुख दूर। हाथ ऊपर जोरदार, मोबाइल बंद करहू का अभी एक कनी? हाँ, काबर वो कैमरा चलत हे, हाँ, लिंक ला दे देबो, तहन दिन भर देखदार हो काली। हाँ, अउ तुंहरे बर वो कैमरा लगे हे ते। हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना हे। अउ जे नी टांगे नहीं, तेल भक ले दे ओले। जा सूत, इहाँ जगह नहीं पुराथे कहे। खड़े हे ते मन बइठी तोर जगह में नहीं गा। कर दे दीनों के दुख दूर हो बाघंबर वाले। कर दे दीनों के दुख दूर हो बाघंबर वाले। हो बाघंबर वाले। हो बाघंबर वाले। हाँ, बाघंबर वाले। हाँ, बाघंबर। काय लागही का? कई झन के चलथे ते नहीं चले। एला छूटे रहिबे त कइसे बने? जेकर बन गे हाथ, ओला मिल गे रघुनाथ। अउ जेकर बन गे बानी, ओकर बन गे जिनगानी। बानी मतलब गोठ, अउ पानी मतलब हाथ। सब ला ताली बजा के भजन करना हे। कर दे दीनों के दुख दूर हो बाघंबर वाले। कर दे दीनों के दुख दूर हो बाघंबर वाले। हो बाघंबर वाले। हो बाघंबर वाले। हाँ, बाघंबर वाले। हाँ, बाघंबर वाले। लिखा हे वो। हाँ, लिखे। ले ममा दई बर गाना गा दे। ममा दई, ममा दई, दई के ते मोर दई। ममा दई, ममा दई, दई के ते मोर दई। तोला खवाहूँ दूध मलाई हो। भज ले राम, सिया राम, सिया राम। भज ले राम, सिया राम, सिया राम। लगे शिव जी करा, हर हर महादेव, आव, आव पार्वती, आव। अरे महल बन गे महाराज, त बन गे त हाड़ी दौली नी लेगस ओ। भवन बनाय ल कहे रहे का? कथे हव, त बन गे त हाड़ी दौली लेग अउ रामगढ़। कइसे गोठियाथस महाराज? गरीब ह छिटका कुरिया ल बनही त एक ठन नरिहर ल फोड़थे। त अतका बड़ सोन के भवन बनाय हस, त उद्घाटन नी करवा देस ओ। शिव जी कथे, मैं एकरे सेती कहेंव ते घर कुरिया के चकल्लस में झन रखे। कइसे? अब भवन बन गे त उद्घाटन करवा दे। का करवांव? अउ सत्यनारायण के कथा करवा दे महाराज। अउ कथा करवाबे तब उहां लक्ष्मी के निवास होही, तब तो उहां रांधबो गढ़बो। शिव जी कथे, एकरे सेती मैं घर कुरिया मत बना कहत रहेंव। कइसे? अब वो बोल बम में दू चार पइसा चढ़ा हे, तहू सिराबे ते ह कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त कथा पढ़े बर पंडित के जरूरत हे। वीरभद्र ल कथे, अरे वीरभद्र। काय महाराज? कते बाम्हन बने कथा पढ़थे रे? अइसे किहिस नी। हाँ, वीरभद्र कथे, एके ठन तोर चेला हे, जइसे छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण के ज्ञाता हे। कोन? अजी लंकापति रावण, लंकापति रावण, प्रकांड पंडित भैया। प्रकांड पंडित भैया। कथा पढ़ने को, कथा पढ़ने को निमंत्रण दे दो भैया। निमंत्रण दे दो भैया। कथा पढ़ने को, कथा पढ़ने को निमंत्रण दे दो भैया। निमंत्रण दे दो भैया। आए हन ते जाए बर हे काली, जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, जिवरा तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वर्षा, ईशु, इकर ओर से भगवान के चरण कमल में, निखिल, इकर ओर से भगवान के चरण कमल में 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। बाल, हाँ, मुकुंद भोई, अनिकेत सिदार, इकर ओर से लिमदहरा से 150 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। योगेश बंछोर और सिमरन बंछोर, आकाश बंछोर के ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धनबाई निषाद, होटल प्याजी वाला कहाथे, प्याजी भजिया बनात होही, बड़ा हे नी? हाँ, त एको ठन हमरो बर नी नान देते वो। हाँ, राम भांठा, हाँ, राम भांठा, चनाट, हाँ, इकर ओर से भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण हो हे। भगवान मनोकामना पूर्ण करे।